प्रदेश में बाड़े। अब पत्नी कहत रही कि हमरा पति जी के नजर हमरा नजर में गड़ल बतन निकलत नहीं है। केहू कतनो गाय बाकी रस गायक ना सही कहते लेडीज में बाकी लोग के बुझाओ तब न। औरत कहती राजा जी अरे पिया परदेसी हमरो बड़ी कूदत तर इनके के पिया बना के कही ना गाना में बाबू हमार हजार बरिस रहुआ जी आ घर परिवार में मंगल के बारिश के भगवान से यह शुभकामना करब हम। यही बबुआ के जनेऊ बा और और जनेऊ भइल बा बियाहो में बोलाब कि ना हमनी के दोनों आदमी के बोलाब बियाहो में बोलावे के बा ई बात ध्यान से हम जियब तो हम अबे करब आ आपके तो भाई आइल अनिवार्य बा। अच्छा मर जाए तो हम आके चल जाए। औरत कहतरी अरे पिया परदेसिया हमरो आर सुंदर सुरतिया ई रतिया कटते नइखे काये गोलू बाबू जान हमर मार के छोड़बो का आनंद आवता आनंद आवता न गावे में आनंद आवता पिया परा देसिया के मारब की पता रहिए जाइए यो आर सुंदर सुरतिया रतिया कटते काहे काहे अखिया से रोल अखिया से अरे हटे ना सुरतिया रतिया कटते जवाब नहीं है सुरतिया रतिया कटते ओढ़ के कहूं कि ना आखिया से हटना सुरतिया रतिया कटते आखिया से हटना सुरतिया रोटिया अखिया से हटना सुरतिया
ये राजा जी क्या जहिया सरवा गाँव ना करा के गई नहीं अभी नु है हमारे एको दिन निमन नहीं खेल लागत घरे का है एक करे जा कामना करा के राजा घरे बैठवला आई हमरा पूर्वी पर खुश होके हमरा जज साहब की ओर से जज साहब की तरफ से वहाँ के पत्नी के तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आयल सुहाग बना रहे भगवान से यह शुभकामना रही तो तू कामना करा के राजा घर गई जब से तू गौना करा के गइलो घरे बैठा दहलो खाली फोन पर हेलो हेलो बात होता कोनो बात के सरथा पूरा नहीं होते राजा जी गौना करा के राजा घरे बैठवला हमारा के घर में गली बनवाला गली बनवाला हो हमरा के मरल घर ए बलम का हो यदि तू घरे ना आइब तो हम का करब का नहीं आइब घरे हे बलमुआ नहीं अइब घर नहीं अइब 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 नहीं आइब घरे तो जहर खा के मर जाबे करे जा कोनो दिक्कत नहीं खे ना तो हमार इज्जत चाहत तो तू जल्दी चली आब अच्छा अच्छा बोलो जहर खइबे तो हम फंस जाई नहीं आइब घरे मरब आरे डालिए के फंसिया रतिया कोटते नहीं के। आँखिया से हटना सुरतिया रतिया कोटते है नहीं के। अरे गवन करवला पिया हो घर बैठवला गवन करवला पिया हो घर बैठवला अपन कबैला राजा हो दूध भी पानी पिया अपन कबैला पिया हो पूर्वी अखिया से हटना सुरतिया अखिया कटते नहीं अखिया से हटना सुरतिया और कहा जियो पहलवान वाह वाह ये हम वीडियो में देखले रहनी सही बात और का से कहतरी लोग हंसता नैहर के लोग ऐसन मरद बा इतना दिन गावना करा के बाहर गइले वाला नान बार ना भइल लोग हंसी ना मरद ऐसन बा मेहरारू कैसन बिया तो लोग हंसी ना ए राजा जी खेत कितनो लमहर रहेला लेकिन जोते खातिर फार हथौड़े रहेला अब दोस्त मन बा हमरा के राजा जी न बोलो संगही के
राजा जी ए राजा जी अब हिले कुवार जस जिया जिया बानिए सवारिया बानिए सवारिया ये सवारिया ये कैसे कैसे गाँव भर के ताना ए बोलो गाँव भर के ताना लोग आरे मारेली सहेलिया रतिया कोटते नहीं गाँव भर के ताना सब मरली सहेलिया रतिया कटते नहीं खे लोग ताना मरता बर्दाश्त नहीं करत हमरा आ जा राजा जी तार हाथ जोड़ता नहीं गाँव भर के ताना लोग बोला बहिनी। आ गई बाहर से बोलो ली सहेलिया रतिया कोटते नहीं खे अरे रतिया कटते नहीं खे तो खिया से बोलो आ गई बाहर से बोलो हाँ खुश हो जा आ गई रे बाहर से राजा जी हाँ उहे हवे ठीक ठाक बानी नु तारा खातिर हम ठेकुआ लेके आइल बानी खइबू ठीक बा राजा जी बड़ा खुशी के बात बरवा आ गई तो चलो बाबू चौकी में चलो लोगे अरे वह बाहरा में का करत रहनी हो बाहरा में जब हम गई रही तो तू का चलू कि मैंने हम वजह जाके डीएसपी थोड़े भइल चौगुन कैसे चली जाए ए राजा जी बाहरा में डीएसपी की नौकरी ना रहल तो का करत रहनी है रउआ 2-4 किलो आटा लेकर रोज सानत रही हाँ वही में तार परिवार सानत रही सही बा आही ए दादा आही ए करम घरे रउआ रहीती दुआर बहती जनती की करे जे हमर रुपये बाहर तर आय अतना तार बाबूजी निमन खोजले रहले हाँ हमर बाबूजी खराब थोड़े खोजले अरे बाड़े की अखियां से तो अखिया से जाई का फे अरे हटना सुरतिया ना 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 मत जाई तो अखिया से अरे हटना सुरतिया रति अखियां से उतना नजरिया बहुत सुंदर मजा आ गई देखी पचहड़िया सुन परदेसिया तोहरी अरे काहे भइल दूर गतिया रतिया कटते नहीं खे जिया जिया अखिया से हटना सुरतिया रतिया कटते नहीं खे अखिया से हटना सुरतिया रतिया कटते अखिया से हटना सुरतिया रतिया कटते अखिया से हटना सुरतिया रतिया कटते